ए दाई हो। ददा हो। एकर दाई के डौका हो। कस रे? काय? कोन ला कहत हस? ते तो जैसे कथस वैसे कथों भैया। मैं ह प्रेम से ओमन ला बलात हूँ। हाँ। समझे का? हाँ। एमन ला प्रेम से बलात हूँ, ते उल्टा पुल्टा कथस। अच्छा, प्रेम से? हाँ जी, सुनत रबे। ले चल। माता हो। ए ददा हो। मोर दाई हो। एकर दाई के डौका हो। गोपाल। ओए। मैं ह प्रेम से बोलत हूँ माता मन ला। हाँ। त ते का का बोलथस? कस भैया? हाँ। ए मन दाई ए। दाई ए। ए मन ददा ए। ददा ए। मानबे त का ए? का ए? मानबे त भगवान के रूप ए भैया। रूप ए। त ए मन ह हमर दाई ए, ए मन हमर ददा ए। ददा ए। त ए मन हमर दाई के डौका होइन कि नहीं? वास्तविक बात हे गोपाल। हाँ। मोला धोखा हो गे रिहिस। वही ला केहेन भैया।